ए जी 40 साल के नौकरी के 4 साल करे वाला की होवे जी? आज 40 साल के नौकरी के 4 साल करे वाला उहे न हवन चाय बेचे वाला। माई रे आर्मी के जिंदगी तबाह करे वाला उहे न हवन चाय बेचे वाला। बाप रे बड़ी नाम बजी थाली बजवा के कोरोना भगावे वाला उहे हवे चाय बेचे वाला। अरे 70 साल के उम्र में भी देश से लड़े खातिर खाद बढ़े आ चाय पी पी के अपन जवानी को डेले बेमिसाल करे। अच्छा हमको सिखा रिया है। ए जी यही से लड़किया सब पाटना में चाय के दुकान खोलो तारी सन आ मीडिया के सामने फटर फटर अंग्रेजी बोलो तारी सन। जानते रे माई ई दौर बा देश के रखवाला के झूठे बदनाम कइल गइल बा एमबीए चाय वाला के। देश देश घूम के चाय के प्रचार कइले दुख बुझले ना बबुआ आर्मी के तैयारी करे वाला के औरी का खुबी भाई जी चाय बेचे वाला के। अरे सुन लो कहानी चाय बेचे वाला के कुर्सी के टक्कर में बबू नाच दिले साटा के आ आदमी के जिंदगी के संगे खेले वाला हवन चाय बेचे वाला। 40 साल के नौकरी के 4 साल करे वाला हवन चाय बेचे वाला आ नया नया नियम से नाश करे वाला उड़ालू हवन चाय बेचे वाला। जानत रे माई कोरोना भइल बहाना आ परेली कालस रोजाना आली जाली भाषण से मन मोहे वाला उहे नु हउए चाय बेचे वाला। अरे अब ढेर वाली इनकर कहानी बबुआ रे कुर्सी पे बैठ के करेले माना मानी इनकर बात केहू के ना सहाला। ये हम चाय बेचे वाला। तो हमारे चाय के दुकान खोल दी हमर वो बरकरार रही जवानी और हम 4 साल के नौकरी के जगह 2 साल कर दे कौन जाए भारत के चाय बेचे वाली।